अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। खन चलावो या जोरो के सटमे नोटन लुटावो बेरी बेरी गोरो की पया खन चलावो या जोरो के सटमे नोटन लुटावो तो इतना पटरी पचल ल गोरिया बा रे गोरिया बा ये में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा ये में जौन जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा जवन छौरी सब करिया बा बढ़िया बा सबके समान बढ़िया रे रे मारे के बात तो सोमर की मारो बचल बा ये कर थरिया हाथ में ये करा दे के नोट 500 चाहे हजारिया सुनो न मारे के बात तो सोमर की मारो बचल बा ये कर थरिया हाथ में ये करा दे के नोट 500 चाहे हजारिया गोरो जवन हो के ले गुमान करे जादा ऊपर से चिकन चाकन भीतर से खादा गोरो जवन हो के ले गुमान करे जादा ऊपर से चिकन चाकन भीतर से खादा तो समर की के काचे मोरिया बा रे मोरिया बा जवन छौरी सकरिया बा ओ सबके समान बढ़िया बा जवन छौरिए में करिया बा ओकर समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा जवन छौरी सकरिया बा बढ़िया बा सबके समान बढ़िया हो सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के राला सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के आई के मंगल सतुनी द के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के आई के मंगल सतुनी द के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के रतन रतन के बात चल जरिया बा रे नजरिया बा जवन छौड़िए में करिया बा वो सबके समान बढ़िया बा जवन छौड़िए में करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बेरी बेरी गोर की पया खन चलावो या जयर के सेटा में नोटन लुटावो तो इतना पटरी पचल ल गोरिया बा रे गोरिया बा ये में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा ये में जौन जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा।